लेग पीस ला देखा तो, आहा, अइसे लागत बकरा के टंगड़ी कहूँ, नहीं का? ते सरपंचो के निकल गे हे, देख सकत हन। अति जगत भाई तो शुरू कर डारे हे, नहीं का? कइसे बने, ठीक हे? एक नंबर। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। और हमर ब्लॉग चालू होथे VTC CFS से पोटे ह, लगभग 12:30 बजे चालू होथे संगवारी हो। सुबह से आए न, अभी तक बताते नहीं रिसे। एती देख सकत ह, हेमलाल खाना बना डारिस। कइसे के पसई चलत हे। अउ सब्जी ला ओमन जगत भाई मन बनाए हे, सब्जी ला, कटहल के सब्जी बने हे आज। ओहिती टोरे रहेन जंगल म। एती देख सकत ह संगवारी, ये दे VTC CFS port हे, पूरा देख सकत, कंटेनर वा सब हे, ये दे गाड़ी मन निकलत हे। अउ ये दे तो बतात हँव आप मन ला, ये दे फोटो लगे हे मोर, देख सकत ह, गेट पास मिल गे हमन ला। अब पार्टी वाला ऊपर हे, जतको जल्दी वो बात करही, ओतके जल्दी हमन के गाड़ी खाली होही। अब ओकर बातें करत देरी नइ करे, जइसे बात करही तइसे खाली हो जाही। भात तो चुर गे संगवारी हो, अब वो गाड़ी में भात ला लेके जाबो, नहीं सब्जी ले गाड़ी में लेके ही हमन खाबो। संगवारी हो, एती देख सकत ह, मोर चलत हे छत्तीसगढ़ी कल्चर ला आगे बढ़ात हन हमन बासी खा के ना गा। है मन भात वाला हे कदे, है मन थोड़ा साथ में मिर्चा के हाँ, तो मजा आइस था, कूलर बनिस था। हमन के कूलर बिगड़ गिस संगवारी हो, देख सकत हे, तार निकाले हे, काले का करिया भाई। सरपंच हती कुकरी में पेलाथे नहीं गा। हाँ। कटहर सब्जी आता तो मैं बासी में पेलात संगवारी। मिर्चा के अचार भी हे साथ में। नहीं गा। एती बासी शुरुआत करत हमन ह। एती कुकरी के पीस, नहीं गा। ठीक हे। हम कुकरी कस लागत लेकिन नहीं। पैसा वाला डाले अच्छा नहीं, उसने तो ऊपर बताए। मस्त बने, देख सकत ह संगवारी हो। कुकरी जैसे कटहर बने, नहीं गा। अब खावा के इंतजार हे संगवारी हो, जो हमर ब्रोकर हे वो बताही, ओकरे ऊपर हे, अब खाली होही कि नहीं होही, का हे, कइसे हे। जइसे खाली होगे जात हन, त आगे बतात हन। अंदर के तो ज़्यादातर नज़ारा नहीं दिखा सकन, काबर इहाँ वीडियो बनाना अलाउड नहीं हे पोर्ट अंदर में। जइसे भी अंदर से बना सकन, बताहा नज़ारा ला। कइसे गा? मजा आत हे। चिकन फ्राई। अइसे अइसे करी। फिलहाल एक टूटे हे, मतलब तीन चार टूटे। त संगवारी हो, का बताई, आज के तो नॉन स्टॉप हो गे हमन के पूरा फुल स्पीड म। देखा सती, सरपंच के ड्राइवर जगत भाई हमर, कइसे गा? कट, कट कर दे बस। सरपंच, सब व्यस्त हे अपन अपन काम म, तैं गा दऊ, सब ठीक चंगा। त दू शब्द बोलिहा तुम्हर सेठ के बारे में हो। कइसे? लोड करत होही। तैं जी, कट गिया। त का बताबो संगवारी हो, बता रहे हन कि वो गवर्नमेंट पर्ची नहीं हो, गवर्नमेंट पर्ची दिन भर में नहीं मिल पाइस हमन ला। अभी आ रिसे बंदा लेके गिस हे, अउ 2 घंटा में बनही कहिस हे, लगभग अभी तो 5:30, 6 बज गे। अब आज खाली नहीं होय संगवारी हो, कल होही। तब प्रोग्राम का देखबो खाना पीना के, अब खाना पीना एमेर तो कुछु नहीं, अइसे हमन हन बीच देश में कहत रहा, एती 5-7 किलोमीटर, एती 5-7 किलोमीटर तक कुछु नहीं बने, मतलब मिला। बाकी प्रोग्राम देखत हन, काबर कि कुछ जम जही त जाबो मेर अम्बेडकर चौक के आगे में केकरा सेकरा खाए कहत हन। त ओसने कहे हन त जगत भाई के हमर मुंह में पानी आगे ना गा, वो तो पहुंचा दे। लार। एती गेटेच में रहन संगवारी हो, देख सकत हे, तो VTC के बताए आप मन ला। अब का करिहा, दे बड़ा भैया के पेट ह बड़ निकले हे, लेकिन ओकरे तिरछा रहेंगा तो कहत रह, नहीं का? बाकी सब तो ठीक हे संगवारी हो, जो भी रही बतात हन आगे। संगवारी हो, लगभग समय अभी 9:30 हो गे कदवा, अउ दरवाजा ल देवा तो कीरा मन आत हे लेट के हे। तो संगवारी हो, समय बताए आप मन ला, 9:30 लगभग हो गे, हमन के आत ला थोड़ा लेट हो गे। एती देख सकत हो, लेग पीस ला देखत हो, आहा, अइसे लागत बकरा के टंगड़ी कहूँ, नहीं का? एती सरपंचो के निकल गे हे, देख सकत हो। एती जगत भाई तो शुरू कर डारे हे, नहीं का? कइसे बने, ठीक हे? एक नंबर हे ना? एती रस्सा हे संगवारी हो, देख सकत हो, रस्सा में सानत में, ये दे दही। अब ऑर्डर में मंगाए हन संगवारी हो, जोमेटो में। का करिहा? लेग पीस आए तो। तोर में नहीं लेग पीस? वही ठीक हे, तब शुरुआत करत हन, का देवा? तो लेग पीस। एक नंबर संगवारी हो। बड़ दिन ला बिरयानी, बिरयानी खाबो, बिरयानी खाबो कहत रहन ना। पंखा चालू कर। चालू कर पंखा। का करिहा संगवारी हो, मिलत नहीं। वैसे आ जाते, जैसे तैसे आप आज खाना नहीं बनान के हन, नहीं का? खाए के चक्कर में। तो खाली नहीं होइस त, खाली होती त तो होती, शीला नगर ती जाके कुछ अच्छा बना खाए रहते ना। तब चलत हे ती संगवारी हो, खाना वाना खा के उठबो, काय करबो, तब चलही कतबो। सरपंच ठीक है का? मिठास है? बहुत अच्छा। ठीक है ना? एक नंबर। मजाक करे। खतरनाक है। त संगवारी हो, बढ़िया मजा के तो खाना पीना हो गए हमन के कदेवा। अब का बोली, आज तो खाली नहीं होइस गाड़ी है, गवर्नमेंट रिसिप्ट के लिए रुक गए गाड़ी है, कंटेनर है। 12 बजे तक रुके रहे ना, मैं नहीं मिलिस, नहीं आ रही। तब जैसे भी होय, आराम भी करना है। अभी तो लगभग 1-1.5 घंटा लगही संगवारी हो, वीडियो एडिट करई है मोला, लगभग 12 बजे ही सोए सकिया मैं। तो मिलथन संगवारी हो कल एक नया अंदाज में, नया ब्लॉग के साथ। अब यहाँ खाली करबो, तेला कल बताबो आप मन ला। त वीडियो ला दबा के शेयर करिहा, लाइक करिहा, सब चैनल ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो, अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलहा, ताकि आगे हमन के नया नया वीडियो आए त सब ले पहिली आप मन तक पहुँचाए। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन कल।